जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़ के नंबर 1 यूट्यूब चैनल में जम्मो झन के स्वागत हे। मैं राजेश महंत समाचार के शुरुआत करबो आज के प्रमुख समाचार। बेलादुला गांव म मुक्तिधाम के समस्या, आज तक नइ बन सकिस मुक्तिधाम। मामला सक्ती जिला के जैजेपुर ब्लॉक के डिजिटल पंचायत बेलादुला म आज तक मुक्तिधाम नइ बने ले मृतक के परिजन मन ला भारी परेशानी अउ दिक्कत के सामना करना पड़त हे। गर्मी के दिन म आप मन देख सकत हवा, मृतक के परिजन, नाता, रिश्तेदार मन ला कोन तरह ले परेशानी होवत हे अउ बरसात म छाता संग पन्नी ले ढक के शव के अंतिम संस्कार करे जाथे। फिलहाल गांव बेलादुला म कुछ महीना पहिली डांस प्रतियोगिता म जैजेपुर विधायक बालेश्वर साहू गांव म मुक्तिधाम ला लेके का कुछ कहे रहिन हे, आप मन खुद सुनव। सीजी पंचायत न्यूज ले डॉक्टर रामकुमार मनहर की रिपोर्ट। तो ओला बधाई हे। साथ म अब एक नवा काम मांगिस हे, हीरालाल भैया के गांव म गे रहेन अउ आपके गांव म हमन कुछ वादा करे हन। दीदी, आप ला निवेदन करत हंव, ग्रुप प्रस्ताव ला भेज दिया भैया ह, मुक्तिधाम मोर करा मांगे रहिस हे। आप ला मैं घोषणा करके जात हंव, मुक्तिधाम बहुत जल्दी बनवाहूं। भद्री पारा ना। अब देख दीदी, अब तीन ठो बनवा देबे कहत हे। खरवानी अउ गौठान के पास तो पूरा प्रयास करहूं, लेकिन भद्री पाला में भैया जब मैं मतदान में रहेंव तो मोला कहे रहिस ओला पहली बनाए बर हे। और बाकी जो भी समस्या हे, काम बूता हे, धीरे धीरे सत्ता सरकार में नहीं हन, लेकिन प्रयास करत हन कि हर गांव में छोटे बड़े काम जो समस्या में हे, ओला करे के प्रयास करत हन। सरकार जो बने हे, ओला आपो मन देखत हा, हमर चौथा स्तंभ न्यूज समाचार भी दिखात हे, अउ हमन भी अपन सरपंच, पंच, विधायक बने हन, ओहू मन समझत हन कि कोन रफ्तार से डबल इंजन काम करत हे।